चाचा राम राम। राम राम भाई, राम राम। भाइयों, सभी दर्शकों को, रियल बाबा वॉइस चैनल सुनने वालों को चाचा भतीजा की जोड़ी की तरफ से राम राम। और ईब चाचा पे भाई वो बूझी थी, खान पान। खान और रहन सहन। रहन सहन, पहन पहनावे। हाँ, उस टाइम क्या था? और चाचा, ईब संगीत आण दे थोड़ा। थोड़ा संगीत। हाँ। भाई, रोज जणू बड़े बड़े पक्के सांगियां के माहिर सां, मांगे लखमीचंद, मांगे राम लखमीचंद हैं। ये दो बामण तो घणे रगड़ दिए। घणे, घणे पाक के रगड़ रखे, ये तो रगड़े जाएंगे। हाँ। ये छूट दे। हाँ। तो एक छोटा, एक दो एक भजना ही वीडियो बना ले, इसा टाइम से तेरे पे। चाचा, हमारी एक कथा जरूर बताइए। हाँ, एक गोपीचंद की कथा करया करते सारे सांगी भजनी। हाँ, चाचा। गोपीचंद नाम था इस कथा का। गोपीचंद। गोपीचंद। अच्छा। वो गोपीचंद क्यों था कि गोपी की माँ का समझ ले, वो बटेऊ गुजर गया, उसका बाप गुजर गया गोपी का। गोपीचंद का फादर। फादर, वो गुजर गया। हाँ। और वा नहावे, वो नहाण खातर लत्ते काढे, उस दिन वो गुजरया ने, उसका जिस्म इसा ए था। गोपीचंद का पिताजी गुजरया। उसका जिस्म, और उस दिन गोपीचंद ने लत्ते काढे, गोपीचंद का एक सा मिल गया, उसका डोर आ गया को हो। इसका पिता का यू ए हाल था, यू ए पोजीशन था, यू ए कद था। हाँ। उसको याद आ गया और उसका आंसू आ गया, ऊपर बैठी थी, वो तले पाटड़ा घाल रहा था नहाण खातर। उसकी कड़ में आ गई, इतनी मोटी आंसू की बूंद पड़ी, जकुर को जनौर मूत गया, बारिश आ गई। ऊपर न लखाया कुछ नहीं, बोले, "साला के हुआ भाई, घणी मोटी बूंद आ गई।" हाँ। तो उसका आई थी आंसू, साल ने देख के या कथा आड़े चाल्या करे भाई। अच्छा, अच्छा। तो सपना आवे है राणी ने, पाटमदे ने। अच्छा। पाटमदे राणी ने सपना आवे है। बड्डी राणी ने। बड्डी राणी ने। पटराणी, बड्डी राणी कह देंदे, छोटी और भी हुआ करदी राजा के। हाँ। उसका नाम पाटमदे था। हाँ। पाटमदे राणी ने सपना आवे उस दिन। आगे चल के गोपीचंद के बनेगा? के बनेगा? हाँ। तो कोई बात नहीं, किसी का याद नहीं। सिर्फ उसकी माँ का याद। कि वो आंसू पड़ गई थी रे, मिला माँ के, के बोली बात बतलावे है, सपना की भी कोई माया हो है। तेरे आंसू नहीं देखने चाहते, मैं समझा ली। तो उसने कोई आड़े बनौट किसी ए बनाओ है। आज तने आगे रामकिशन नारनौंद आले व्यास का एक भजन सुनाऊं। अच्छा। नारनौंद आला। हाँ, हाँ। व्यास रामकिशन। अच्छा, गोपीचंद बनाया हो ना? गोपीचंद का सांग खूब करया, बनाया के खूब रगड़या। अच्छा। तो वा राणी ने सपना आवे है, एक अभय सिंह उनका चपरासी हुआ करदा, कारदार कह ले, दरबार बीच और महल बीच। राणी की भी सुन जांदा, तेरा एक आधा फाकण नहीं खेल्या था बीच में, वो राणियां धोरे भी रह जांदा, दरबार में भी संदेशे करदा। डोडीवान। डोडीवान। हाँ। न्यू बोले, "रे अभय सिंह उरै आ ना।" बोला, "सवेरे सवेरे आज यू के होया राणी साहिबा?" बोला, "राजा ने बुला ल्या जा।" के बात? तो आड़े एक भजन तो यू था, मेरे याद कोनी रे, "अभय सिंह जवान रे दरबार जाइए, राणी ने एक सपना आया, राजा ने बुला के लाइए रे।" हाँ। रे अभय सिंह जवान एक बै दरबार में जाइए रे, राणी ने एक सपना आया, राजा ने बुला के लाइए रे। समी सांझ की सूती थी मेरी, सारी नींद बिखर गई रे। सपने का मनै हाल देखा, रोस के मां भर गई रे। के बुझेगा दुख की बात, आज बणी बात बिगड़ गई रे। रे मत ना करिए देर, प्यास तू जल्द बुझाइए रे। अभय सिंह जवान एक बै दरबार जाइए रे। राणी ने एक सपना आया, राजा ने बुला के लाइए रे। हाँ। तो राजा ने बुलाण जावे है कि महाराज, हाँ। सख्त हुक्म है। हाँ। और देर लाण का काम नहीं है, राणी जमा कत्ती बेताल हो रही है और आपको बुला रही है। राजा आ जाता है, सुबह का टाइम होता है। के राणी साहिब, आज इसी क्या बात हुई, इस वक्त बुला लिया? हाँ। के महाराज, के बूझेगा, आज तो बस बोलने की बात ना रह रही, कत्ती बेताल होगी, के बात हुई? न्यू बोली, होली कौड़ी जी, तन्ने और बहुत गोपीचंद देखे होंगे। हाँ। फिर व्यास जी आंगी रागनी देख आड़े। अरे होली कोड त्योहार पिया मन्ने देख्या रात ने, सुन ले तन्ने सुनाऊं आज सपने की बात मैं। सुन ले तन्ने सुनाऊं आज सपने की बात मैं, होली कोड त्योहार पिया मन्ने देख्या आज रात ने। सुन लो तमें सुनाऊं आज सपने की बात मैं। देखे 1:30 पहर का तड़का था जब मैं सूती उठी, ओए मन दे सोण को सोण पिया आज बात नहीं झूठी। टकरा। देखे मन दे सोण को सोण कती आज बात नहीं झूठी। मेरी चूड़ी हाथां की फूटी, चूड़ी हाथां की फूटी, बल पड़्या मेरी नाथ में। सुन ले तन्ने सुनाऊं आज सपने की बात मैं। तो छोटी बात कोन्या थी, 1:30 पहर का तड़का था जब मैं सूती उठी। हाँ। ओए मन दे सोण को सोण सारे, या बात नहीं झूठी। हाँ। मेरी चूड़ी हाथां की फूटी, बल पड़ लिया नाथ में। हाँ। सुन ले, नाथ पहर दी पहले लुगाई बुढ़िया आड़े नाक में। हाँ, हाँ। सुहाग की नाथ। हाँ। चूड़ी अर नाथ सुहाग की होया करदी, कदे हीरे ने भी न्यू कही थी, नाथ तक कोई नहीं दो, चाचा से तान मार ले, सुहाग की है तो। अच्छा, हीरा जमे हीर ने। हाँ, वो चाचा न्यू कहता ने, तेरी नाथ दे दे, रुपये पूरे ना होंदे। ले बोले, नाथ तक कोई नहीं दो, चाहे तू तान मार ले। और ले ले, पायल ले ले। सुहाग की है, या तो नाथ मुड़ गई तो सुहाग गया, नाक का टूट गया मेरा। नाक नाम हो है पति का, नाक तो रह है ना। तो दूसरी कली में के कहा बोला? मन की मन में, तन की तन में, मैं बैठी गम खाए, सपने में इसी चोट लगी, उठूं किसके पाए। सपने में इसी चोट लगी, उठूं किसके पाए। तू ते कान पड़ाए और भौसम रमाए। टेढ़ी बात, न्यू की न्यू बात, हाल की बात। हाँ। जिस वक्त गोपीचंद फकीर हुआ, उस वक्त उसके कान पाड़ दे और राख रमा दे। हाँ। देखे कान पड़ाए, भौसम रमाए, तू देख्या मन्ने गात में। सुन ले तन्ने सुनाऊं आज सपने की बात मैं। वो होली कोड त्योहार सजन मन्ने देख्या रात ने। सुन ले तन्ने सुनाऊं आज सपने की बात मैं। सपने आली बात देख मैं हो गई धोली। मरी ना जिया कुत्ती घाल लगी मेरे बिन खुड़के की गोली। देखे ना मरी ना जी लगी हुई घाल बिन खुड़के की गोली। तू चमटा तुम्बा झोली खप्पर, देखे तुम्बा चमटा झोली खप्पर, न्यू देखे तेरे हाथ में। सुन ले तन्ने सुनाऊं पिया सपने की बात मैं। होली कोड त्योहार आज मन्ने देख्या रात ने। सुन लो तमें सुनाऊं आज सपने की बात मैं। जाणू साजन कर दिया फकीर खुद आज म्हारी ये सास ने। तेरी मैणा मंती मैं तारी फिर री इस ख्यास में। तेरी मैणा मंती मैं तारी खुद फिर री इस ख्यास में। दगु नारनूंद वाले ब्यास ने भी, नारनूंद वाले ब्यास ने भी धूणे पै ले उड़ी साथ में। सुन ले तन्ने सुनाऊं आज सपने की बात मैं। वो होली कोड त्योहार सजन मन्ने देख्या रात ने, सुन ले तमे सुनाऊं आज सपने की बात मैं। यो नारायण वाला ब्यास का सपना था। यू राणी का सपना था पाटम दे का। अर बनावट रामकिशन ब्यास की। ब्यास की। के साजन करया आज फकीर, जाणू खुद म्हारी सास ने, और किसी का काम नहीं, म्हारी सासू ने कर दिया। अच्छा, अच्छा, अच्छा। साजन करया फकीर, जाणू खुद म्हारी ए सास ने। खुद मैं ना मनती आज मैं तारी, फिर रीस ख्यास में। और इस नारायण वाले ब्यास ने, हाँ, धूणे पे, हाँ, लेगी साथ में। हाँ। आप गई गेल धूणे पे, किसके कान पाड़ो। हाँ। तो ब्याह भाई तो फकीर हो गया आज। अच्छा, यो आड़े, आड़े तो नीम धरी गई, नीम धरी गई, गड़बड़ होगी, हाँ। जरूर होगी। हाँ। और ना, राजा तो डेट दिवावे है राणी को कि के गड़बड़ होती है, तो न्यू होया करने से। हाँ, 16 राणी और 12 कन्या। हाँ। ये इसे जुल्म क्यों करो होंगे? आड़े खापर खान खिंड रही, चौगरदे मेरा फौज बैठी। के बात कह रही है? क्यों हम फकीर बता, तेरे के सूझे है या? न्यू बेरा है ना, तेरी माँ जो जपण लाग रही है, इस चीज ने करावेगी, माने नहीं। तो कुछ संबंध करके ने वा तो उसकी फकीरी पे तैयार हो रही है। हाँ। अक सपना ते इसा ए उल्टा सुल्टा हो से रे, आल जंजाल का मेरी प्यारी। अच्छा। सपने के फेर में क्यों बड़े है तू? हाँ, समझावे है। समझावे है, के कहे? हाँ। और सपना ते हो से उल्टा आल जंजाल को मेरी प्यारी। सपने कोई बात सच्चाई नहीं होंदी। हाँ। और सपने में धनवान हो जा, सपने में कंगाल हो जा, सपने की माँ शेर बड़े, हाँ। सपने में सरियाल हो जा। हाँ। बहुत से आदमी न्यू कह दें, भाई, के कह दिया ना, भी मेरे बरगे अनपढ़ जाने, हाँ। सरियाल किधर को कहते हैं। अच्छा, अच्छा। सपने में सरियाल हो जा, सपने में और राजा बन जा, सपने में कंगाल हो जा, सपने में और राजा बन जा, सपने में कंगाल हो जा, सपने में बन रहे, सपने में बन सेठ बादशाह, सपने में बन भिखारी, वो सपना उल्टा हो से आल जंजाल को मेरी प्यारी, सपना तो उल्टा हो से आल जंजाल का मेरी प्यारी। अरे सपने में काम बिगड़ जा, सपने के माँ सुध खेल हो जा, सपने में बैर कसी, सपने के माँ मेल हो जा, सपने में सब क्या का ठट्ठा धक्का पेल हो जा, सपने में रे, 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 सपने में इसा पक्षी बन जा न्यू पल में लेवे उडारी, होए होए सपना ते हो से उल्टा आल जंजाल हो मेरी प्यारी। सपने की कोई बात नहीं होती। अरे सपने के माँ देखे ओळगा हो जा, कति कोई काम नहीं, ठालम ठाल, दौड़ पोस। सपने के माँ ओळगा हो जा, सपने में काम धंधा हो जा, सपने में देखे ब्याह हो जा, सपने में ख्याल गंदा हो जा, सपने में मोह माया का दिल के अंदर फंदा हो जा, ओहो। सपने के माँ मोह माया का दिल के अंदर रे फंदा हो जा, सपने में न्यू रे, सपने में, हाँ। मन चाले कर जा पल में घूम खिलारी रे। सपना तो झूठा हो है। हाँ। तेरा कड़ा कड़ा घूमर खिलारी करेगा। हाँ। यो नहीं बस का। सपना ते झूठा हो सै आल जंजाल को मेरी प्यारी। और सपने के मां देखे एक जगह जमे, हाँ। सपने में जबान खल्लास हो जा। बण्या करे। बण्या करे। हाँ। सपने में डट जा, हाँ। और सपने में खल्लास हो जा। भाज्या भी ना जा। भाज्या भी ना जा। हाँ। सपने के मां डटे जुबान, सपने में खल्लास हो जा। सपने में भाई कुछ याद रहे ना, सपने में सब क्याहें की ख्यास हो जा। हाँ। सपने के मां चलता चलता नारनौंद वाला ब्यास हो जा। सपने के मां चलता चलता नारनौंद वाला ब्यास हो जा। सपने में बणे सांग रागनी, सुण ले पुरजा सारी रे। सपना ते हो सै उल्टा सा आल जंजाल का मेरी प्यारी रे। सपना ते इसा हो सै आल जंजाल ओ मेरी प्यारी। चाचा, छाप में तो इतने कवि हो लिए जो आड़े स्वाद आवे, आवे ना किते। नारनौंद वाला ब्यास। ब्यास हो जा। जणो तो चक्रवर्ती राजा। चक्रवर्ती राजा है। कोई वो कहे कोन्या ने। हाँ। रामकिशन और नारनौंद आला ब्यास, रामकिशन रह जाएगा, नारनौंद आला ब्यास तो रहे कोन्या किते भी। कोनी रहंदा। रहे ना? चाला है। चाला है। इतना गाम को जनानिया मन्ने तो सांगी बीच पाया नहीं। कमाल। नारनौंद, नारनौंद। वो क्या करे ने, बोला, सीधी नारनौंद चाल लिया, ये जड़ा खुल रहा हाई स्कूल है। आदमी बाढ़ के चाले करे ब्यास भाई। और था भी भाई, उन जमाने में हाई स्कूल था नारनौंद के। हाँ। या भी सच्चाई है। कथा ने सरका चाचा। तो भाई, इस कथा का विवरण ये आया कि उसकी माँ के पक्का हाल यू हो गया कि इब इसने तेरे उस पति की ढाला यो स्वर्गवास, अमर कराऊं। तेरे पति की ढाला यो स्वर्गवास ना हो जाए, इसने अमर करा, क्यूकरे करा कि सारी उम्र you new का न्यू रहे जा जिंदा। हाँ। दिमाग उसकी माँ का मैनामंती का आड़े डट गया। तो उसका भाई विक्रम का हाल देख के, रानी पिंगला का हाल देख के न भरतरी, हाँ। साधु बन गया था, अपनी जूड़ ला के न घर बार छोड़ गया था। और फिर अमल फिर में ले रहा था उसने शिव शंकर का। वो किसे नहीं खाया, ना रानी ने, ना साइस ने, ना रंडी ने, ना पिसन, किसे नहीं देखा वो। घूम के उड़े आ गया। घूम के उड़े आ गया था। उसने अपनी जूड़ पी कर न्यू कहे कि ना उसने कर दिया अमर, उसने कर, ना वो तो ऐसा अमर फल खा के अमर। भरतरी अपना अमर खा के अमर हो गया, नफराम हो गया, वो तो न्यू का न्यू आ गया, ना मरे ना जीवे, न्यू का न्यू रह गई। इतने धरतरी, तेरे बरगे मिसाल कह दी, इतने रहेंगे गोपी चंद्र भरतरी। हाँ। ये है अटल। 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 तो उसने अटल करावे है वा। और उस भरतरी की या एक काबू मांगी का तो भाण के जाके डेरा लावां। हाँ। और उसका जालंधर पीर गेल्या जोग बैठ रहा है इनका। हाँ। पीर जालंधर नाथ कोई छोटी चीज कोन्या। हाँ। घणा बड्डी चीज है ने। हाँ। गुरु गोरखनाथ, जालंधर नाथ, बोली पीर नाथ, नाथ घणे पक्के जालिम होए हैं, बहुत घणे। हाँ। मछंदर नाथ। तो उड़े उनकी जमात में उसे हाँ। पीर जालंधर नाथ के धोरे वो हमेशा रहे, और पीर जालंधर नाथ में इतनी शक्ति है कि भस्म कर दे, चल बन भस्म। अच्छा। चल अमर। हाँ। भाई, गुरुआं का ओड़ नहीं है। हाँ। इसमें मेरे बरगे बोले जो कथा का विवरण देवे हैं, वो ना जानते गाणी है। कोई कह देगा मच्छंदर नाथ था। कोई कह देगा ना मच्छंदर के हमरा गुरु गोरखनाथ था। हाँ। और एक्चुअल में शक्तिवान पीर जालंधर नाथ था। अच्छा। जालंधर नाथ ने गोपी चंद अमर करया था। जालंधर नाथ था। जालंधर नाथ था। मैणामंती ने सारा ताण मार के न राड़े ले आई के बेटा तने तो जोगी होना पड़ेगा। भरतरी धोरे। भरतरी धोरे। हाँ। के भाई श्यान करे तो एक माँ जाई भाई यू कर दे, तू तो फक्कड़ होए गया। हाँ। इस तरह भाणजे और फक्कड़ बना ले। के तेरा आगे आखा ही वो अपना न्यारी नगरी में मांग लेगा। हाँ। बाबा ने मांगना ही है। पर अमर कर दे। अमर करवा इसने। हाँ। वो तो क्यूकर कर दे, वा तो बेरा था कि उसने जालंधर नाथ पर करावेगा यू। हाँ। पीर जालंधर नाथ हटका पूरा था। अच्छा। गुरु गोरखनाथ इतना हटका पूरा नहीं था, वो तो सेठ दे ही मान लेता। हाँ, शिव जी का अवतार था वो तो। शिव जी का अवतार था। पीर जालंधर नाथ, खैर अवतार तो ये सारे शिव शंकर की शक्ति तो सैं। हाँ। तपस्वी हैं। हाँ। पीर जालंधर नाथ में इतनी शक्ति है कि जुआ भी दे, मार भी दे और भस्म भी कर दे। अच्छा। और सामर्थ भी कर दे। अच्छा, अच्छा। है। जैसे एक शुक्राचार्य है, बहुत बड़ा है इनका, दानों का दानों। हाँ। कहते 10 पैदा हो, 10 हूँ। अच्छा। इतनी तपस्या, घोर तपस्या शुक्राचार्य कर रहा था। हाँ। तो वो उसका गुरु बृहस्पति जी का लड़का शुक्राचार्य धोरे क्यों खंदाया? उसने कहा, मेरे इतनी विद्या याद कोनी भाई, या विद्या तो शुक्राचार्य धोरे जा तू। हाँ। और उनका दुश्मन हो। हाँ। न्यू बोला, बाबू, ऐसा काम क्यों करे? दुश्मन मन्ने क्यों बताओगा? अरे, दुश्मन मेरा तेरा थोड़ा है, हाँ। जानकार है रे, समझदार है, औलाद तै के मतलब? हाँ। मेरी सुरेश की तो वो होगी दुश्मनी, मैं निशु तै दुश्मनाई कैसे करूँगा? ठीक बात। वो तो इसका दिमाग था। हाँ। ये निशु का दिमाग का मन्ने बेरा है किसा है। हाँ। मैं क्यों लड़ूंगा उसके लिए? ठीक बात। वो जान दे, शिक्षा दे देगा तन्ने, जा। तो मैणावंती के जच गई। तो मैणावंती के या बात जच गई कि यो तो अमर कराना ही कराना। हाँ। धूणे भले जा उसने। भाई सासू भी नाट ली, वा राणी भी नाट ली, मत जा, सारा खड़खसा आ लिया इसमें। एक आधी कथा इसी हो है कि ढाई हरफां में भेड़न की हो है। हाँ। तो या आड़ा तोड़ी ही भेड़ देंगे अपन। हाँ। तो इस कथा में असली विवरण यू है कि भरतरी नै हाँ भर ली। भरतरी नै हाँ भर ली कि हाँ बेबे, ले आ, आ जा। तो उसने भरतरी ने पीर जालंधर नाथ की सारी करामात्यां का बेरा करया, क्यूकर करेगा यू अमर, क्यूकर भस्म करेगा। अच्छा। तो शक्तिमान यू भी अमर हो रहा है, हाँ। सारे दुखां में लिकड़ के हो रहा है। हाँ। इसने डाभ का पुतला बना कर नर तैयार कर लिया। क्यों? के यू भस्म करेगा। अच्छा। अमर कह दिया ने, हाँ। तो यू भस्म करेगा, छोड़े कोनी। हाँ। अगन जोगी, अगन जल जोगी, इनकी उल्टी रीत, उल्टी बाणी करया करें, इसे उल्टी बीत प्रीत। उल्टा बोलेगा। हाँ। तू उल्टा बोलेगा, इसने उल्ट करना है। हाँ। तो अपनी शक्ति दिखाता भरतरी आड़े, इतना सहारा गोपीचंद को मिल गया। हाँ। अब मेरा पिछला लो खड़ा हो जा बेटा। हाँ। दिखिए ना तो इसने, मेरे जमा अपनी बागड़ी या जो हो सै पैरण की इनकी अलफी, हाँ। अलफी अड़ा के न्यू चौड़ी कर कर गोपीचंद ढक दिया, डाभ का पुतला इतना बना के न्यू अर आगे खड़ा कर दिया कि गुरुजी, रे तपस्या का भंग नाश कर दिया रे तन्ने, के चाहवै है तू? हाँ। के गुरुजी, जो तुम्हारे ऊपर एक कहना मान लो मेरा आज, के बोल। अक सैड़ दे ही इसने अमर कर दे, गोपीचंद ने अमर कर दे। मेरी भाण की तमन्ना है, मेरी भी होगी, भी इसने अमर करे। हाँ। और उसका उल्टी मती थी, उसके चल लंडी के भस्म, डूंडा पाटा, आग बड़गी उस पुतले में, भस्म हो गया, जल गया। हाँ। और उसका गोपीचंद का आंच आइए ना, हाँ। न्यू का न्यू पाछे लको रखा, अपनी शक्ति है उसमें भी। हाँ। भरतरी ले रहा उसने पाछे पीट के। हाँ। दोबारा फिर डाभ का पुतला बनाकर वो तो समाधि लेने दे, उसने बोलने दे। हाँ। ये गुरुजी, समाधि में तोड़े हो जाओ, पूरा काम तो करा नहीं। क्या? हाँ। पाट के पड़ा पीर जालंधर नाथ का, तो होने ना दे भक्ति। हाँ। क्या है? हाँ। कि महाराज, मन्ने बेरा आप घणे शक्तिवान हो, फिर अमर हम भी हाँ। सो मनाओ, इस गोपीचंद को अमर कर दो। चल लंडी के भस्म। हाँ, फिर भस्म कर दिया। फिर भस्म कर दिया, आग बड़गी पुतले में। तो फिर समाधि ले गया। न्यू बोला, इब ना टोकिए रे। तो, हाँ, मैं आ गया था हूँ। हाँ। समाधि ला गया। धमका के ने। थोड़ी बार पाछे गोपीचंद आके खड़ा कर दिया, बिल्कुल दाई, आड़ा आ जा भाई मेरे भाई अंग। तीसरी बार। तीसरी बार खड़ा हो जा। इब का कोई भय नहीं है। इब का उल्ट पड़ेगा यू। उसने तो उसकी रग टोह रखी थी। हाँ। जगाया। नाथ जी उठो। ए, उठो ना। वो करड़ा समाधि में जाकर दोनों पाँव पकड़ लिए। भरतरी में ताकत हो रही भाई, अमर हो रहा। हाँ। न्यू बोला, "रे, टकण देगा ना फूफा, क्यूकरे मानने का ना, तू के होया ही बे?" हाँ। अब देखो, ये काम गोपीचंद अमर कर दे। हाँ। न्यू बोला रे, न्यू बोला रे, चल लंडी के भस्म, ना होंदा था अमर। हाँ। यू गोपीचंद के सबक का में, आजा पीर जालंधर नाथ का। हाँ। के लंडी के, इब ताई नहीं जळ्या। हाँ। सो दिल्ली न्यू लखाया, आगे खड़्या हो तो जळे, तो जिब जिब जळन दिया हो। हाँ। डाब के पुतळे फुकवाए थे वो तो। हाँ, हाँ, हाँ। न्यू बोले, "रा, आग बळी, जळ्या नहीं।" ले महाराज बोला, "वो तो आपकी इच्छा है, मैं क्या करूँ? हाँ। देखो क्या करो हो।" हाँ। न्यू बोला, "रा, ना भस्म होया था मोरे। इतने रहेगी या धरतरी, इतने जीवेंगे गोपीचंद और भरतरी।" हाँ, अमर कर दिया। अमर कर दिए। वो तो अमर था ही, अमर फल खा रहा था। गेल्या उसको भी वरदान मिल गया, इतने रहेगी या धरतरी, हाँ। इतने गोपीचंद और भरतरी, हाँ, जीवेंगे, आबाद रहेंगे। आड़े कर दिया। फिर उसने जाणू ये सांगी भजनी तो गा दी भाई, भिक्षा मांग के ल्या राणी का हाथ की रो ल्या, जाणू आगे चाली जा कथा तो। हाँ। असली मुद्दा तो था यू, इतने धरतरी, इतने गोपीचंद भरतरी। हाँ। भिक्षा भिक्षा भी ले मांग के ले आया हो, मंगाई है तो गुरुआं ने। हाँ। और भाई आगे फिर जाणू बाहण के भी गया है चंद्रावल के। चंद्रावल थी? इसकी गोपीचंद की बेबे, दो ये तो पुत्र हुए थे उसके, गोपीचंद और चंद्रावल। हाँ। चंद्रावल कन्या जाई। हाँ। एक गोपीचंद जेठे जापे, फिर दूसरे जापे चंद्रावल कन्या जाई। हाँ। आपां उड़े कह्या करते इसमें, अगला भरतरी की कथा में, जड़े वो मर्द की वा लुगाई बणे है, लुगाई का मर्द बणे है। हाँ। वो तला में नहाणे में। हाँ। तो उड़े गोपीचंद का भी मैणामंती के ये पैदा नहीं हुए दो। हाँ, दो। जेठे जापे। तो बहुत बढ़िया भजन है। हाँ। तो इसमें एक धनपत सांगी दाड़ा चौबीसी का, हाँ। महिम चौबीसी का, निंदाणे गाम का। रोहतक जिला। हाँ, म्हारा गुआंढी कह ले। रोहतक जिला तो सोनीपत का नहीं था, इब तो हम तो महिम का ही न्यू का रांडू थे, हम तो म्हारा के जिला था रोहतक। हाँ। रोहतक जिला तो सोनीपत आळ्यां का था। हाँ। बेईमाने की खान। जड़ा जड़ी बेईमाना आळा श्रवण कुमार भी लोभ में आ गया डाम दे। हाँ, उड़े तो, उड़े प्रसिद्ध है वा बात। उड़े प्रसिद्ध है वा बात। तो धनपत डूम का एक भजन। हाँ। बूंद आ गई रे। हाँ, दे चाचा, भजन तो होण दे, बीत जावां। अक्सर कहूँ। मान गए रे तेरी स्कीम ने ना, भजन तो कह ही दूंगा। हाँ। बीसदा, बीसदा भी कह दूंगा। अब ना घटा बात हो या बूंद पड़ेगा वो। ना। ओ, एरी क्यों वा रोण लाग गई ने? हाँ। नाथ ने कान पड़ा दिए, खाक हुरमा दी, चेला कर लिया, भिक्षा की झोली दे दी। हाँ। घरां गई जब चूतर लागे जाके पाटल दे रोंदी पाई ने। था ही का भी करया, दो एक भजन ब्यास के थे, बढ़िया, बढ़िया। हाँ। और वो एक बढ़िया फिर सिफारिश आ गई। हाँ। न्यू को एक धनपत भी गा था, बहुत बढ़िया भजन। धनपत म्हारा चौबीसी का शेर। चौबीसी का शेर है। हाँ। तो मिरासी का अच्छा सांगी हुआ है भाई। और वो चाहे अच्छा ना भी बने, फिर उसने गुरु का अमल छा गया था। जम्मू अमीर शंकरानंद आचार्य का चेला था। हाँ, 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 हाँ। शंकरानंद ब्राह्मण का चेला था जम्मू अमीर। हाँ, बिल्कुल, शंकर दास का चेला। शंकर दास का चेला था। तो इतना घणखरां नै बेरा भी ना है, ये लंबी जड़ जो म्हारे धोरे पाऊँ, म्हारे श्रोता याद रखें। हाँ। कई बातां ने। तो हम उसमें खुश यूं हो जावां कि ये लोग भारी भलाई बतेरी कराओ, दीपचंद, छज्जू राम, फलाना, सारी ये प्रणाली छान करो, क्यूकर जानकार हो, क्यूकर याद करी। हैं? पाली रह गए। कह तो तुम लिख के दे रहे हो, मगर ना, ना, लिखण ने क्या, हम पढ़े लिखे हैं, मेरे हरामजान पढ़ आदमी हैं। हाँ। बोला, फिर यू चाला है, उड़े का हो, उड़े का खंड, शेर है, खंड का हो, फलाने का हो, न्यू तरह क्यूकर याद रहे ये। हाँ। मका ये तो सै। मेहर सिंह, मेहर सिंह करें जा, हमारा तो बोला वो भी याद नहीं, आप फट दे के जो रोने रोने वाला भाई। हाँ। तो ये आपका दिमाग की दायत जाएंगे हम। तो है भी बात साची। हाँ, तो इन चीजां में तो यादगिरी बहुत सै ने। तो एक भजन की सिफारिश आ गई गोपीचंद के सांग में, जिस वक्त वो मैनामंती उसने करा दे है फकीर, हाँ। कान पड़वा दे है, अमर करा ले है। जब पाटल दे घरां रोंदी पाई, वे किन्या रोंदी पाई ने, हाँ। तो उड़े धनपत सिंह का जो भजन बनाया है मिरासी का, हाँ। वह न्यू कहे, रे भाई, उल्टा दे दे। उल्टा दे दे रे, मैं तो रोणा पड़ गया, सारी ये रोण लाग गई, मेरा तो घरां थाना उतर गया, ना वो किन्या डटदी, ना ये 16 राणी, ना 12 किन्या, अरे भाई मेरे भी लाग्या धक्का, मैं भी गुद्दी के तान पड़ी। हाँ। ए भाई, मैंने तो दे दे। तो आड़े जवाब गोपीचंद का खुद जवाब है, गोपीचंद बोले है अपनी माँ ने। के कहे? न्यू बोला, "जी माँ नहीं है तू। ये क्यां की माँ है तू इब? इब तो वो हवा गई। सब के मर्यादा जब मानी नहीं, इब तो आड़े पाखंड करे है। इस पाखंड ने भूल जा।" तो क्या कहना गया? अरे क्यों लोग दिखावा रोवै री, खुद जोग जमावण आली। अरे क्यों लोग दिखावा रोवै री, खुद जोग जमावण आली। भाई ट्यूशन पर लेना हो तो कार में ले आइए। पहले तै ना कोई ख्याल, झट जोग जमावण पड़ी चाल। कनपाड़ा बना दिया राजा महीपाल। उन 16 का के हाल री, कर कर रांड बैठावण आली। क्यों लोग दिखावा रोवै री, खुद जोग जमावण आली। मन्नै बहुत घणा इनकार करया, तन्नै बड़ा कोशिश करके त्यार करया, हाँ। धक्के दे घर ते बाहर करया। हाँ। आज धूणे पा के किसो नकली प्यार करया री, खुद घर ते तुतावण आली। क्यों लोग दिखावा रोवै री, खुद जोग जमावण आली। मतलब कुल मिला के धनपत ने अच्छा रोष का भजन बना रखा है। तो यू रोसे था धूणे बज बेटा एक माँ ने न्यू कहे, हाँ। है क्यों पाखंड करी है, चली जा। हाँ। अरे ये समीरत, मन्नै सब छोड़ी। हाँ। ए समीरत, तू मन्नै ना भोगी। हाँ। तेरे कहने तै मैं बन गया जोगी, तू बाग बीच मेरा सत घर टोगी। हाँ। दुख बसा बसाया घर खोगी। हाँ। गंगा जी कैसी होगी री, खुद जण जण खावण आली। क्यों लोग दिखावा रोवै री, खुद जोग जमावण आली। अरे गे माँ घड़े के लहू पीऊंगा, माँ तो थी नहीं, यही तो कहूँगा, एक बार कहनी पड़गी। हाँ। क्योंकि जन्म लिया था। हाँ। री पूत का प्रेम किसो मोख, पूत का प्रेम ओ किसा माँ के। हाँ। तू लोभ, राज के लोभ बीच आके, हाँ। धनपत संग ताव जता के, बेटे का हुक्म डगा के तुम अपना रोब जमावण आली री। क्यों लोग दिखावा रोवै री, खुद जोग जमावण आली। चली जा। हाँ। तो एक कली याद है, ज्यादा भजन याद नहीं है। री क्यों रोई टक्कर मारे चली जा, खुद बेटे का गैल कै रहणी रे। रोई टक्कर मारे धूणे पे आज बेटे का गैल कै रहणी री। री गोपीचंद सत साध हो लिया, इब ना घर पर आने का। हाँ। उस दिन विधायक लाल तन्नै काम करया री ढंग ताने का। मासा भर महीना शेर छोड़ता, हाँ। यो धनपत संग नंदाने का। हाँ। पीर जालंधर नाथ के धूणे पे कोन्या री उल्टा थाने का रहा। पीर जालंधर नाथ के धूणे पे कोन्या री उल्टा थाने का। एरी मन एक देखियो तो ये चार लटक्या करें जो संत हो ना बाबे, हाँ। शुद्ध, उनका चार लट्टू लटक्या करें, उसने ये राम स्मरणी कहा करें। राम स्मरणी। राम स्मरणी। हाँ। री मासा भर बिना छेर छोटता यू धनपत संग नंदाने का। री आज कर देगी या परले पार। धनपत की आवाज बहुत पैनी थी आड़े। अच्छा। री, हाँ। कर देगी परले पार, हाथ में मन ले लिया राम सुमरणी री। रोई टक्कर मारे चली जा, बेटे का गैल कै रहणी री। सोवा बरगी बात कह दी। चाला पाड़ दिया चाचा। मरोड़ी लुवा दे है वो। हाँ। पीर जालंधर नाथ। हाँ। न्यू कहा, उल्टी भेज दे इसने। हाँ। ये भी क्यों टक्कर मारती फिरै आड़ै? हाँ। तो कह दे है, क्यों रोई टक्कर मार, चली जा, बेटे का अकल करनी। हाँ। उस तै तो निमट ले है। हाँ। फिर एक क्या दारे भाट होया है छोटा हा सांगी। अच्छा। तालवे गाम का। हाँ। और उस तालवे गाम का, उस केदारे भाट की बनावट देखिए तो सब गांव में हर सब कथा के मारे। गोपीचंद में है। अरे गोपीचंद, खुद गोपीचंद है। अच्छा। एक तो गोपीचंद में हो, खुद है गोपीचंद का खिस्सा हो। हाँ। आप कहेगा वो गोपीचंद के कहेगा ही भी। अच्छा, अच्छा। तो गुरु जी बोला, "ले भैया झोली संभाल।" हाँ। न्यू बोला, "महाराज ठीक।" और भाई भी भिक्षा भी तू पहले उड़ै पाटल देव कै घला के ल्या, तेरे महल में जाके। बड्डी रानी पे। बड्डी रानी पे, पटरानी पे। पटरानी हुंदी बड्डी उम्र ते ना छोटी बड्डी हुआ दी, रानी बड्डी हुआ दी पटरानी। अच्छा। जो राजा पटरानी हुंदी, जैसे कौशल्या बहुत बड्डी थी, फिर सुमित्रा भी बड्डी थी राजा दशरथ के। सबसे छोटी कैकई थी, पर पटरानी का दर्जा कैकई नै है। हाँ। रानी बात तो उसकी पै लगी ना जो पटरानी होगी। अच्छा, पटरानी थी। पटरानी थी। तो पाटल दे आड़े इसकी रानी बड्डी या। हाँ। गोपीचंद की। हाँ, केदारा भाट के बोले फिर गोपीचंद। केदारा भाट। उसने भजन बनाया और बोले तो गोपीचंद सै। हैं? हाँ, हाँ, सुना चाचा, सुना। हाँ। क्या कह दिया? हाँ। न्यू बोल्या, मेरा जाणा नो सै ठीक गुरु जी। हाँ, हाँ। नाटै है जालंधर आगे। अच्छा। तू इसी जगह क्यों खपा, मन्नै और नगरी में खंदा दे, सारी में मैं के नाटूं तने। वो के उड़े जरूरी है? महल में जरूरी है के उड़ै उस पाटल दे धोरै जाणा, उड़ै क्यों रुवावै है मन्नै, क्यों कौन बन रुवावै है तू? हाँ। के फायदा मिलेगा तने? न्यू बोला, शुद्ध फक्कड़ जब मिलेगा जब तू उसका हाथ की भिक्षा ल्यावेगा। हाँ। बोला, ऊं शुद्ध कोनी हुंदा महाराज, क्यों मेरे गेल्यां बाट आड़े है? गुरु चेले भी आंडी थे। और मेरा जाणा नो सै ठीक गुरु जी, मैं क्यूकर ल्या दूंगा भीख महल में तै, पावेंगे 16 रानी, हो जाएगा मेरी जान निराशा। मेरा जाणा नो सै ठीक गुरु जी, मैं क्यूकर ल्या दूं भीख महल में, पावे 16 रानी, हो जाएगा मेरी जान निराशा। तेरे कहे की नाट नहीं गोपीचंद झोली ठा ले गुरु जी, गोपीचंद झोली ठा ले। महल महल की माफी दे मेरे पर दोनों हाथ जोड़ा ले गुरु जी, चाहे दोनों हाथ जोड़ा ले। बालम का दुख बुरा बीर न मांग्या कणी जहर की खा ले। हाँ। बाबा, क्यों मरवाओ उसने तू? बालम का दुख बुरा बीर न मांग्या कणी ओ जहर की खा ले। फिक्र संभाल दे भाई। हाँ। ला ले इसमें तू ए विचार आखर ने, सै मेरी ब्याही नार आज मैं क्यूकर माता कह दूं काल, मेरा छूट्या सै घरवासा। मेरा जाणा नो सै ठीक गुरु जी, क्यूकर ल्या दूंगा भीख महल में, पावे 16 रानी, होगा मेरी जान निराशा। गुरु जी इसी भूंडी जिद क्यों कर रहा है? देखे महल महल की माफी दे दे, भिक्षा ल्या दूंगा नगरी धारा, मांग को सारी ल्या दूंगा नगरी धारा। मुश्किल पैंडा छूटे महल में कुणबा जुड़ जा सारा, गुरु जी उड़ै कुणबा जुड़ जागा सारा। देखे बालम का दुख बुरा बीर ने, माच जागो हुलकारा गुरु जी। देखे रोला के करेगा कन्या, 12 करेंगी बिलाप के कहेंगी। कन्या 12 करेंगी बिलाप कहेंगी, यू आ गया म्हारा बाप, तड़प के मर जाएंगी यानी। हाँ। यानी मेरे गल में घल जाएंगी महाराज, मेरी नाड़ी के कौली भर लेंगी वे कन्या। हाँ। देखी वे कन्या 12 करेंगी बिलाप कहेंगी, यू आ गया म्हारा बाप, तड़प के मर जाएंगी यानी। यानी हो इसमें झूठ नहीं है मासा। हाँ। मेरा जाणा नो सै ठीक गुरु जी, क्यूकर ल्या दूंगा भीख, मोल मत पावेंगी 16, राणी होगा मेरी जान नै रासा। रासा मत कर गुरु जी, और ल्या दूंगा। हाँ। तू आड़े क्यों खंदावे है मन्ने? देखे जब तै जिक्र सुण्या मोलां को, मैं बहुत घणा घबरा गया गुरु जी। देखे बहुत घणा घबरा गया। सी कितना डर लागे सै आज, फिक्र गात नै खा गया। ओ गुरु जी कति फिक्र गात नै खा गया। चेले और भतेरे के मुंह फूल तू पा गया। ये और थोड़े बतंगड़े के लिए ले आवेंगे। ये चेले और भतेरे सैं के इसमें फालतू पा गया, आ गया। छोड़ के ठाठ तमाम ईब मेरा, के महलां में काम गुरु जी, कुछ ना आणी जाणी, रहण दे मेरा इस जंगल में बासा। मेरा जाणा ना सै ठीक गुरु जी, मैं क्यूकर ल्या दूंगा भीख, मोल में पावेंगी 16, राणी हो जाएगा मेरी जान नै रासा। लयदारी का छोटा सांगी है भाई, कविता ही करा कौन कर दे सुरेश? गजब की कथा। टेढ़ी है। आड़े जो बोल है ना, हाँ। कि उसके भाव के थे? के भाव थे? अक मैं, मन्ने ना भेजो। हाँ। और किसे ना कही, नटवाया तो दिया। बिल्कुल। सारे सांगियां ने, मैं ना जाऊं। हाँ। पर उड़े भाव है, गल में घल जाएंगी, फलाण हो जाएंगी। हाँ, हाँ, हाँ। कन्या मेरे गल पड़ेंगी, क्यूकर हटेंगी, बाप सूं मैं उनका। हाँ। तो रोण लाग गया ने। लयदारी को विकट मामला गुरु, बात नहीं सै छोटी। ओहो। समझदार माणस का मरणा मुरझ बैठ जा मोटी। दुख समझदार माणस का मरणा मुरझ बैठ जा मोटी। केदारे बाट तालवां की मिली, मुश्किल ज्ञान कसौटी ओटी। तन्ने गुरुआं की घूर आ गया, गावण का सहूर और भी चाहिए। अकल बढ़ाणी बणी रे म्हारी न्यू की न्यू आशा। चाहिए न्यू की न्यू अकल बढ़ाणी बणी रे म्हारी गावण की आशा। मेरा जाणा ना सै ठीक गुरु जी, मैं क्यूकर ल्या दूंगा भीख, महल में पावें 16, राणी हो जाएगा मेरी जान नै रासा। क्या बात है, ये पूरा हो गया। तोड़ पाट दिया दादा।